बस जिब देखो ना, नू कहो के या आग बना दो, या आग भी ना बनती अपने आप तै। अरे, हाँ। वो अक्कड़ सै तेरी औलाद। इब के हो गया, के कर दिया? तन्ने बेरा है कोनी के हो गया, के कर दिया? तो किमे बात भी हुई होगी। और रिश्ते खातर क्यों नाटै सै? अरे उसके बाप ने जबान दे दी सै, वो तो मर गया। के बात? तमने जो जबान दी उन ताई, वा दिखी, और छोरे की खुशी ना दिख रही के तमने? अरे जबान तो नू करके नै आया था, भाई तेरी औलाद तेरे कहे की सै, मन्ने के नू बुरा था, या औलाद कहे मन्ने ही कोनी। जो औलाद माँ बाप को कहणो मान्या करे ने, वा औलाद घर बसाया करे। कड़ै सै वो टींगर, बुला उसने। उसने तो बुला दूंगी, और जिसने माँ बाप का कहना मान्या है, उनने तो घर सुथरी ढाल बस गया। देख्या कोनी के तमने, रोज के अखबारां में, टेलीविजन में देखण लाग रही। घणी जबान चलानी जरूरी कोनी। ठीक सै। अखबार टेलीविजन देखण रहने दे तू। घर का देख ले। देख राख्या सै। अरे माँ बाप तो नू खुश होया करे के औलाद की खुशी में। अरे एक बाप तम सो, औलाद की खुशी के बारे में थोड़ा बहुत भी ना सोचते। अंकित, ओ बेटा अंकित। औलाद की खुशी जिद हो, औलाद माँ बाप को कहना मानती हो। बस। हाँ बेटा। अरे छोरा, के मन में धरे? तेरे भीतर वाली बात बता जो सै वा। बाबू, मन में तो मेरा बहुत कुछ है। जितना तुमने मेरी पढ़ाई पे खर्चा लाया है, कम से कम उसमें तो कामयाब हो लेते हो। हाँ भाई, तेरे खर्चा नू लगाया के माँ बाप की पगड़ी ने पैरां में रुला दिए। अरे पढ़ाया तो तन्ने नू था, अच्छे संस्कार आवेंगे, पढ़ लिख के नौकरी लाग जा। अरे तेरे में तो एक ही संस्कार कोनी। अच्छी बावली बात करण लाग रहे हो, संस्कारां की कोई कमी ना है, बस ब्याह तै तो नाटै सै यो। अरे ब्याह क्यों नाटै सै? ब्याह में बहू बांदरी थोड़ी इसकी किताब पढ़ देगी। बाबू, ना तो रिश्ता पक्का करके आज ना मेरे तै बूझ के करया। अच्छा, तेरे ते बूझ के काम करेगो? बेटा, एक बात बता ना दे, वो तो तेरा बाबू सही कहण लाग रहा है। के बेरा उस बहू का पग फेर इसा हो, तू तावळा सा नौकरी लाग जाए, वा के टांग अड़ावेगी तेरी नौकरी में। माँ, बात तो ठीक सै तेरी। बाबू, माँ, पर एक बात सुन ले, नौकरी लागे पहले ब्याह करूँ कोन्या मैं, गोली खा के मर जाऊंगा। के बोलण लाग रहा बेटा तू ये बात? यो म्हारा नाम रोशन कर दे, फलाने की औलाद इसी थी, गोली खा के मर जाऊंगा, करण धरण ने के स्मरण नहीं सतार तो रहे। स्याणा, तम तो समझ गया हो। समझा दिए, समझा तो। ठीक नहीं, मैं दूसरा बड़ा समझाऊंगा। ठीक सै, ठीक है। बेटा, तू बात मान क्यां तै ना लेंदा, नू बता। अरे या के बात हुई, गोली खा ल्यूंगा, नू बोल्या करा है के? माँ, जित रिश्ता पक्का करके आया, मैं जानता ना उन्हें, और कुछ ना, अपनी मर्जी तै करया होवे। बेटा, नू क्या करा, घर के जो भी रिश्ता देखे ना, किमे माड़ा ना देखदे, तेरी भलाई खातर ही सोचा हो तेरे बाबू ने, वो के तेरा बुरा चाहवै सै? माँ, बिना नौकरी लागे मैं ब्याह करूँ कोन्या। ठीक है। ठीक सै भाई, तमने अपनी अपनी जिद पर रहना सै। मर तो मेरी हो रही है, इन्हें जिनकी ना मानूं तो मर गई, बेटे का नहीं देखूं तो मर ली, करूं तो करूं के? इससे अच्छा तो मैं ही मर जाऊं गोली खा के, बढ़िया हो जाएगा। इतनी बार कह दिया, जल्दी आ जाया कर, हर बार बाट देखनी पड़े। डराई दिया नी। फिर डराने की तुम सोच रहा कि जब डराई है। अरे पर ना कराना था, पीछे तो क्यों आया तू? मेरी मर्जी। मेरी मर्जी। देख कितना दिल फड़क फड़क करने लग गया। न्यू ना डराया कर, कदे न कदे मर जाऊंगी मैं। बहुत अच्छी बात, जब मर जाएगी ना, एक नंबर का काम हो जाएगा। न्यू न्यू चाहवे के मैं मर जाऊं। आजकल तो रंडे पेंशन बनने लगी, वो बन जाएगी मेरी। ठीक है तो बनवा, मैं चल रही। फिर जाए पासे कोनी मरे, मरना पड़ेगा तन्ने उसका तक। बकवास नहीं करेगा, एक तो लेट आवे तू, हैं, ऊपर तो डरावेगा, 1 घंटा लेट है, देख ले पूरा। घड़ी बंद हो रही है, जब 1 घंटा लागे, टाइम पै आया हूँ। इसने ठीक करवा ले, इन बकवासां ने तो छोड़ दे, तन्ने न्यू बेरा है, अपनी पढ़ाई पूरी हो गई है, तो घर के रिश्ता देखे, घर आ जाके बात कर ले। तन्ने ब्याह कोनी करवाना के, कनी वे टाइम पास करे तू मेरे गेले। किसी बावली बात करण लाग रही है, ब्याह तो मन्ने तेरे सेती करना है। फिर मैं भी न्यू सोचूं कि मैं पायां पे खड़ा हो जाऊं, सरकारी नौकरी लाग जाऊं किते, फिर तन्ने ब्याह करके ले जाऊं मैं घरां। फिर ब्याह पाछे कोनी लागे नौकरी तू? ब्याह पाछे मेरे ऊपर मजबूरी पड़ जाएंगी। कुछ मजबूरी कोनी होंदी। ये तो टाल कर दे, मना कर दे। अरे मना क्यूकर कर दूं, मन्ने ब्याह तेरे साथ ही कराना है। लेकिन बताऊं, तन्ने एक बात का और बेरा होना चाहिए, मैं घर में छोटा सूं, पहला बड्डा भाई का ब्याह होगा, फिर मेरा होगा, फिर उसका रिश्ता हो रहा है, ये ब्याह हो जाएगा थोड़े दिन पाछे, फिर अपना ब्याह की बात कर लूंगा मैं घरां। बेरा ही कोनी, तेरा भाई का तो कद होगा ब्याह, तेरा 2-4 साल लाग जे, इतना मैं घर का रोक के रखूंगी के भी मेरा ब्याह ना करो, रोज की रोज नए नए रिश्ता आले आए जावे। यार एक बात तो मैं की करूं, तू बता, ये उससे पहले तो मैं मेरा ब्याह भी नहीं करा सकता। तो घरां तो जिक्र कर सकै है, रिश्ता पक्का तो कर सकै है, ब्याह कदे कर लिए, दोनों पासे रुक तो जाओगे फिर। एक बात बता, मैं मेरे बाबू से बात करूंगा, क्या अच्छा लगूंगा? मैं सोचूं हूँ कि मेरी भाभी आ जाए, फिर उससे बात कर लूंगा। अच्छा, बाट ए देखे जा फिर तो, तन्ने करवाना ही कोनी ब्याह। और एक बात और है, बताओ जो मेरी भाभी आओगी, उसका सुथरी बाण है। ठीक है, तू उस बाण गेले करा ले, मन्ने क्यों फिर जज्जा में राख रहे है? बावली बात नहीं करा करते, ब्याह करना तेरे सेती करना है। चाल फिल्म देख के आवांगे, मैं फिल्म की टिकट ले रहा हूँ आज। ठीक है तो। चाल सनी देओल है। भाई, हाँ जी। रोटी खा ले ने, सारा दिन तो काम का ही लाग्या रहवै है। भाई, यो हिसाब किताब करके दे के आणा है। सेठ तै कई बार फोन आ लिए उसके। भाई, किसे टाइम देख ले, तेरा तो यो हिसाब किताब भी ना होंदा। टाइम पर टूक भी खाणे होवैं सैं। टूक तो बेबे जब खाऊंगा, जब तन्नै विदा कर लूंगा। हाँ, मैं तो तेरा बोझ मांगू हूँ ना। हाय, भाण भी बोझ होया करै के भाई के ऊपर, यो तो मेरा फर्ज है। हाँ भाई, मन्नै भी बेरा है कि फर्ज हो है। फिर वाए बात सै ना, ब्याह पाछै कोई ना आण दे, फिर गांव के रुख देखण तै तरसूंगी। इसे रिश्तेदार कोनी, बहुत अच्छे काम वाले रिश्तेदार हैं। कहूगी जब लिया करूँ अपनी भाण नै। ठीक सै भाई, न्यू कहूँ थी, देख, बाबू तो अपणी बेटी का रिश्ता तो कर गया, अर माँ नै तो यो भी सुख ना देख्या ना। जब माँ होंदी तो अलग ही बात होंदी, अपणी बेटी नै आपके हाथ तै विदा करै। या बात तो सही कहै भाण, लेकिन के करां, ये फर्ज है तो निभाणे पड़ेंगे ना। मन्नै कितनी टेंशन होंदी जब बाबू होंदा तो, मैं भी आगे आगे काम करता रै, सारी चीज संभालता रै बाबू। बेरा भाई, तेरे ऊपर भी बहुत बोझ पड़ रहा है। अर कोई बात कोनी, तेरा ब्याह हो जाएगा ना, तो तेरा भी सिर तै बोझ उतरेगा। ए बावली भंडो, माड़ा मन ना करै। मेरी बेबे का कती धूमधाम तै ब्याह करूंगा, कती बढ़िया। माँ बाप की कती याद ना आण दूं। मेरी लाडो का कती धूमधाम तै इसा बढ़िया ब्याह करूंगा, इसा कुणबे में किसे का नहीं होया होगा। मन्नै बेरा भाई, तू अपणी जाणदी में कोई कमी ना छोड़ै, पर न्यू कहा करै, बेटी दे दी नै तो सब किमे दे दिया। माँ बाप की तो बात न्यारी ही हो सै। कोई ना बेबे, वाए बात सै, देख, माँ बाप की पूर्ति तो कित तै करूँ मैं, वो तो याद आवैं, मेरे भी आवैं अर तेरे भी याद आवैं हैं। भाई, न्यू ना सोचिए के माँ बाप लेण देण खातर याद आवैं सैं। बस मन्नै बेरा है, मेरा भाई जिसा सै ना, उसा मेरा आगे है, अर कोई कमी ना छोड़ै। बस। माड़ा मन ना करै बेबे तू। बस ना तू न्यू रोवैगी ना, तो देख मैं भी कमजोर हो जाऊंगा। अर तन्नै बेरा अपणे चाचे ताऊआं का। ना भाई, कोनी रोऊं, बस। अर बात तेरी भाभी अपणे गाम जा रही है, लेकिन चिंता उसनै आड़ै की है। सारी टूम टाम है ना, उड़ै कह दियो सुनार जच का होगा बढ़िया। अर सारी उड़ै बनवा देंगे। अर मेरे फोन में न्यू कहती फोटो भेजूंगी, पसंद कर लिए बेबे तू अपणी सारी, हैं। भाई, मन्नै पसंद करण की जरूरत ना है, मन्नै मेरे भाई भाभी पर पूरा भरोसा है, कोई कमी ना छोड़ो तुम। अर छोड़, किस बात नै लेके लाग गया तू? रोटी खा ले। चल, तू के काम करण दे मन्नै, पहले रोटी खाऊंगा, आ जा। कोई ना, पाछै कर लिए भाई। धरे रहण दे आड़ै, आ जा। भाभी धोरै फोन कर दे, आ जाएगी। भाई, के करे है? ब्याह खातर ड्रेस देखे के? किसके ब्याह खातर? तेरे ब्याह खातर भाई, और किस खातर? अरे भाई, तुम मेरे क्यों पाछे पड़ रहे हो? बाबू भी न्यू कह, तू भी। भाई, पाछे तेरे नहीं पड़ा और किसके पड़ा? जब बड्डा मैं होंदा ना, इब तन्नै चाचा बणा दूं। भाई, तन्नै ब्याह करणा है ना, तो तू अपणा कर ले। मन्नै मेहनत कर रखी, मैं पहले नौकरी लागूंगा। भाई, जब तू नौकरी ना भी लागे ना, तो मैं तन्नै खुआ दूंगा कमा के। बस तू ब्याह करवा ले, फिर मेरा ब्याह हो जाएगा पाछे। भाई, मैं कराऊं कोन्या, कमा खुआण आली कौन सी बात आगी? तू मन्नै कमा खुआ लेगा। भाई, सरकारी नौकरी की और बात के सै? बात तो या ही है। भाई, ठीक सै, तन्नै करवाणा ही मानसू, तू करवा ले। अर मेरे तै बात ना करै, बाबू तै बात करिए। भाई, बाबू तै बात क्यूकर करूँ, तू बता। तू तो बाबू नै कह कोनी सकदा, अर जब मेरी भाभी आगी ना, तो उसनै मैं कह दूंगा, वा घरक्यां तै बात कर लेगी। अच्छा, तू या बाट देखै सै, मेरा ब्याह हो अर तेरी भाभी आओ, फिर वा ब्याह का जिकरा करै तेरे का। मेरे चक्करां में रंडा ही मर जाएगा। या तो दिखै है भाई, मेरा ब्याह तू होण कोनी देवै। फिर भाई मैं तेरा ही सूं, किसे दिन तेरी बोड़ियां ल्या खड़ी कर दूंगा आड़ै। भाई, बोड़ियां ल्या खड़ी करै, लव मैरिज करै, चाहे बाबू तै बात करै, मन्नै तो अपणी नौकरी तै मतलब है, अर मन्नै जो अपणा काम करणा था, मन्नै कर दिया। ठीक सै, तू देख ले अपणा। तन्नै के कर दिया इसा? कर दिया मन्नै अपणा काम। अपणा काम कर दिया? यो भी किसे तै प्यार प्यूर तो नहीं करै है? अरे सारा कुर्सी घाल के बैठी हाथ पां धर के नै, ब्याह में के कोनी चाहिए? तू सुनार कै जाया, तू पसंद करया, बाबू मैं तो चालूं। हाँ, अच्छी बावली बावली बात करण लाग रहे हो। तम समझते क्यां तै कोन्या? टूम ठेक रहेगा तो जिब जाके आऊं ना, जिब ये औलाद मानेगी, मानदी तो कोन्या औलाद। सब मान जाएगी। क्यों जिद्दी पकड़ रहे हो तम, नू बताओ। तमने बेरा है, जो जिद करके तमने यो ब्याह करवा दिया ना, ना तो यो छोरा खुश रहेगा, ना वा आण वाली बहू खुश रहेगी। एक सेती दो दो जिंदगी बर्बाद करोगे तम। तू भी मेरी इज्जत माटी में मिलाण पर तुल रही है। तो मन्ने नू बताओ, आज तक मन्ने थारी सारी बात मानी है ना, इब मानण का जी ना करदा। क्यों? अरे सवाल मेरे बेटे की खुशी का है, मेरा बेटा ही खुश कोनी है तो मैं क्या करूंगी? राम राम। राम राम भाई, राम राम। बेटा, बेटा। एक बात बता, हमने रिश्ता ना ही रखना था, तो थम भी फोन कर देंदे रे मेरे धोरे। बात के ही बात, सब बता बेटा करण। अंकित का फोन गया है अर वो नू कहवै है, मैं ब्याह कोनी करवाणा चाहता। अर जब फिर भी के नाम थाम नी नाटे उनतै, तो मैं तो गोली खाऊंगा, मैं तो मरूंगा। सुन ले, औलाद का कारनामा देख ले। तो के सुन लियो? थारे तै कही तो थी। के जरूरी थी तो? जी बार थारे ताईं जवाब दे दिया था ना अगले ताईं, तमने समझणी चाहिए थी, या नौबत ना आवा अर के इनके धोरै फोन करे। तो मौसी, कौन सा समझण का टेम है? 2 साल हो गए रिश्ते नै, पहला जब म्हारा मुंह फूक देंदे थाम, तो मैं अपने और किते देख के छोरा ब्याह कर देंदा मेरे बेबे का। बेटा। और मैं थारे भरोसे बैठा रहा। मानूं सूं, इसमें सारी गलती ना तेरे मौसे की है। कद तै समझाण लाग रही हूँ, मानदे कोन्या। मौसे की गलती सै? दाऊं सै, जब छोरे नै साफ शब्दां में कह दी थी थारे ताईं, मन्नै ब्याह नहीं करवाणा। बेटा, उसकी सिर्फ एक ए शर्त सै कि जितने मैं नौकरी नहीं लागूं, उतने ब्याह ना करवाऊं। इब न्यू बता, यो तेरा मौसा ना तो म्हारी मानदा, ना उस छोरे की मानदा, के करूं मैं? उस दिन तो सारा घर तैयार था, जिस दिन छोरी देख के ना आया, उस दिन तो तू भी तैयार थी, छोरा भी तैयार था, तो पाछै के बिल्ली मंगल गागी। मेरे तैयार होण तै के हुआ है? अर छोरे नै तो बेरा लाग गया ना, उसे टाइम नाट गया था, क्यों छोरे नै घसीटण लाग रहे हो? मौसा, थारी लड़ाई करण तै ना म्हारी इज्जत वापिस ना होवै। नू बता, इब कार्ड बट लिए, सब किमे हो लिया। इब नू बताओ मौसा, हम के करां इब? तू बेटा इस बात की चिंता ना करे, जिस दिन दिन राख्यो, उसे दिन ब्याह हो। चिंता तो होए मौसा। अच्छी बावली बात करे। तो तेरे जमा ए विश्वास कोनी तेरे मौसा का? आजकल इसे कांड होण लाग रहे मौसा, विश्वास कुकर कर ल्यूं मैं, हैं? फेर आले दिन नाट गया तो फेर कित बड़ांगे हम? कोनी नाटता भाई, कोनी नाटता है, नाटण कोनी द्यां। देख लियो मौसा, मैं तो नुए आया हूँ। कोई बात नहीं, जै नाटा नुटी हो ना तो इब भी बता दियो। ना, ना। टेम सै। किमे कोनी हो नाटा नुटी, चिंता ना करे। ठीक सै तो मौसा। पूछेगी टेम से। ठीक सै तो मौसा, या आस सै मन्नै थारे तै। हाँ, चिंता ना करे। ठीक है मौसा, जाऊँ फिर मैं। चाय पानी पी लिया भाई। ना, चाय पानी के पीऊँ था, मंडी में आया था मैं तो, और उड़े फोन आ गया उसका, समझाइयो। हाँ, जरूर। तम के करण लाग रहे सो यो? थारे समझ में ना आई के इब भी? औलाद के बारे में सौ सुननी पड़े। के सुननी पड़े है? तम इब भी अपणा आली चलाण लाग रहे हो जी, वो स्पष्ट ब्याह। अरे अगले धोरै फोन कर दिया, इब तो जवाब दे सको अगले नै, किमे ना बिगड़्या इब। मेरे तै कोनी जवाब दियो जा, मैं बेशरम कोनी, शर्म आलो सूं। ठीक सै, तमने जो करणा है ना वो करो, मन्नै बेरा एक आध दिन मार के मानोगे तम। मैं इनकी मानने का, तू तो मुंह ढक के निकल जाए गाल में। ओ काका बलवान, राम राम। अरे होगी राम राम। अरे बेशरम, तेरे शर्म सै कोनी किमे पल्ले? हैं? उठ दिए यो काम है। अरे लोग तो आड़ै पूजा करण आवैं, अर तू या पूजा करे सै। काका तन्नै बेरो कोनी। सब लोग है ना, इस बेचारे नै फूकण आवैं। कोई तो बात लगा जा देख। या बात चास की हाथ के लगा के देख। लगा दिया हाथ का। इसकी अच्छा छाती है चाचा, पूरे गांव में नोट रखी है। और मैं इसमें खूब अच्छा छाती है भाई, सारा कुणबा ही म्हारा की खूब तन्नै आकाश में चढ़ा दिया हुआ। चाचा, मैं इसमें ठंडो करण खातिर आऊं। कोई दिन में तू भी ठंडा हो जाएगा, या ऐसे पींदा रहा तो। ठंडा करण आऊं सूं। जिंदगी है चाचा। किमे घर कानी देख ले, न्यू कहां किसको रे फलाणा टिंगर उड़ै पड़्यो सै, थोड़ी मोटी शर्म कर ले। टिंगर कोनी के चाचा, चाचा। तन्नै भी टिंगर लागूं मैं। घर कानी मैं के देखूं, घर कानी तो थाम ए देखो। मैं भी थारो ही हूँ, मैं भी जवान हो रहा हूँ। अब घर, वे कमरा खाली पड़ा, वे सन सन साए साए करण लाग रहे हैं। काका, सोच किमे। अरे, इसी औलाद मेरे जाम री सै, मेरे ला में इतना फर्क सै, पीऊं ही कोनी मैं, सांझ पहली ल्या दूं, कहणो तो कोनी मान्ने। अर हम सारे भाई इकट्ठे चाल्या करदे, किसे की हिम्मत कोनी थी, इब तम जंगा जंगा पिटोगे। चाचा, पिटना में गलत काम करां के? तो ना, यो अच्छा काम सै। छोड़ दे पीणी, के बेरा तेरा भी सुथरा दिन आ जा, कोई ना कोई घर ही आ जाएगा, और गेड़ा में तू भी आ जाएगा। मैं गेड़ा में? हाँ। चाचा, तू गेड़ा में तो ल्या, या के मेरे ब्याह राखी है। हाँ, तो या छोड़, सारा काम बनेगा। नास की टाटी सै, राजा महाराजा घर उजड़ गया इसतै। और तेरी तो औकात कैसे बावला। चाचा, छोड़ दे बाद में, ब्याह क्यों? हाँ, पक्को। बहू ल्या देगो? हाँ, पक्की। के घी सै भगा इसनै। छोड़ दी चाचा। आजा, घर नै चलां। बहू पक्की? हाँ, पक्की। शाबाश। वादो लियो। तेरा काका को और बोल। ठीक है। बाबू, ये भाई नाटै है, तो क्यों धक्का करना है उसे? भाई, एक बार और पूछ ले, सूझ तो बूझ अच्छी हो सै। बुला ले, पूछ ले। जब साफ शब्दां में अगला नाटण लाग रहा, तम मानदे क्यां तै कोन्या, क्यों जगह सही करण लाग रहे सो तम? अरे बाबू, ये ये के कोई टाबर थोड़ी है कि मना लेंगे इसने। बेरा कोन्या भाई, तेरे बाबू ने के जचा राखी है, के नहीं। और पूछ ले एक बारी, के बार समझ में ये आए कोन्या मानने। अंकित, ओ छोरा। बोलो जी माँ। हाँ भाई छोरा, के जी में तेरे? क्यां की बाबू? भाई, पहले तो बैठ जा। क्यां की, तन्ने बेरा है कोनी क्यां की? बाबू देख, शुरू का नाटन ना करे मैं तेरे ते ब्याह की। जब तन्ने ब्याह ही करणा है, तेरा एक छोरा और भी है। तू न्यू करे, बाप ने सल्फास की गोली ले दे अर के घेटी में घूंटो दे दे। बाबू, गोली तू मेरे ती ले दे, तन्ने ब्याह की पाछे पड़ रहा, तन्ने न्यू कोनी दिखता अक भाई मैं कामयाब होणा चाहूँ। ये बताओ। कामयाब तो ब्याह पाछे भी हो जाओ, इसने होना ही होगा तो, कर्म में नौकरी लिखी होगी तो। ना बाबू, या बात ना है, बाद में कामयाब नहीं हो सकता, पहले ही हो जाएगा कामयाब होगा तो। बाद में तो भाई जिम्मेदारी इतनी पड़ जाएंगी, घर तो बाहर ना निकल सकता यो फिर। ठीक सै, होगी मन्ने तसल्ली, कोन्या करवांदा यो ब्याह, इब के करणा है, न्यू बता दो। के करणा सै? मन्ने खा पी के मरणा पड़ा, और करणा के सै? बस। हाँ बाबू, तू क्यों कुछ करे, मैं ही घर तै चला जाऊंगा, पर ब्याह कोना। ना भाई, क्यों चले जाओ, तम मेरा सुर बसो, तम बाप की खूब इज्जत आकाश में लहरा दी। ऐसी नकर्मी औलाद जाम जा, उस माँ बाप में के बचे बाबू, ब्याह की नाटक, इज्जत आली कौन सी बात आ गई इसमें? तमने तो कोनी लागे भाई, तेरे बाप ने बहुत बड़ी बात लागे सै। तमने तो उड़े के लागे सै। तेरे पंचायत में कोई बोलण भी कोनी देगा। ठीक है बाबू, तेरी तो उल्टी बात रहा, कर ले तन्ने जो करणा हो। बता भागवान, कौन सा कुएं पड़ा, देख ले औलाद का सुख। भागवान के बतावा, जिस दिन यो पहले दिन नाट्या था ना, उसे दिन तो रोण लाग रही हूँ, मैं कोन्या करवांदा, वो कोन्या करवांदा, फिर भी धक्का तो यो ब्याह धरया तमने। इब बेटा, ओ छोरा, हाथ जोड़ूं सूं, ले पगड़ी तेरे पैरां में धरूं सूं, तेरा बाप की इज्जत तू ही राख दे। बाबू, किसी बावली बात करण लाग रहा तू? बावली भी कोनी करूँ रे। तेरी खुशी ते बढ़ के थोड़ी हां किमे और। मेरे कोई बाकी की आज है। पर बाबू, मैं गाम में मुंह दिखाण जोगा कोनी। बाबू, सोचणी तन्ने भी थी, जब अगला शुरू ते नाटण लाग रहा है, तो तन्ने जरूरी है परथाला करना उसका? ना, माँ बाप पूछ के नहीं करया करें के बेटा बेटी को ब्याह? कने करया सै के आता ही पूछ के नहीं? या तो कमी है बाबू, तम बड़ले हो ना, सारी एक बात सोचण लाग जाओ कि ना जो हम करांगे ना वो सही होगा। और एक बात बता, जब बाद में यो गोली खा जा, फिर के करेगा तू? भाई क्यों खा जा? तेरा बाप खा जा भी राजी सो तम ही। बेटा, इस पगड़ी के लिहाज ताई राख सके है। बाबू, अर माँ, जब तम मने दुखी देख के तम खुश हो ना, तो बहुत अच्छी बात है। मैं तमें दुखी ना करूँ, जो तम करोगे ना, सही है। के करूँ मैं? अच्छी दुविधा में फंसाई तमने तो। कौन सा बैठा खुश कोन्या ब्याह करवा के? तमने यो बिघन का बीज बोया है, ये बोलियो खुश तम। यो ब्याह करवाओगे ना, सिर्फ थारी वजह ते खुश यो भी ना रहे, बता दिए थारे ताई। ठीक सै, और ऊंची बोल। और ऊंची बोल। फोन मिला ले, और हिसाब करना जरूरी है यार। एक बात बता, तेरा फोन स्विच ऑफ है, ना तू उठांदा, ना मिलांदा, के दिक्कत है? के चाहवे तू? तू ठीक टाइम पे आ गई, हाँ, मन्ने तेरे ते बात भी करनी है। के बात करनी है? पहले मेरी बात सुन, बाद में बताइए तेरी। मेरे घर का ना रिश्ता देख लिया है और ओड़े करेंगे। मैं कोनी चाहती किसे दूसरे गेला ब्याह कराऊं। मन्ने तेरे ते सच्चा प्यार करे है, बस लास्ट बार मन्ने न्यू बता दे, तन्ने ब्याह करना है कि नहीं करना? प्यार तो मैं तेरे ते घणा ही करूँ, पर के करूँ, मेरा रिश्ता भी घरक्यां ने किते और कर दिया। और सही होगा, तू भी अपनी जिंदगी बसा ले किसी और से। के कह रहा था ना? इसका मतलब तू सच्चा प्यार कोनी करा था, धोखा देवा था मन्ने, जो किसी और गेला ब्याह कर लेगा। यार, मैं तेरे ते प्यार बहुत ज्यादा करूँ, अरे इब भी करूँ, और सारी उम्र करूंगा, पर के करूँ, बाबू ने पगड़ी मेरे पायां में धर दी। न्यू बोल्या बेटा, मेरी बात सुन ले, ब्याह होगा तो तेरे गेला होगा, नी खा पी के नी मेरी जान दे दूंगी। सोच भी ना लिए तू, किसी और के गेला चली जाऊंगी मैं, बाकी तेरी मर्जी है। तन्ने किसी और गेला ब्याह करवाना है नी तो सौ बार करवा, मन्ने कोई दिक्कत कोनी। चंपा, तू समझ। समझदा तो तू कोनी। किस तरह रहेगा तू किसी और गेला? मेरा ख्याल कोनी आया तन्ने एक बार भी, हाँ मरण ते पहले? सारी हाण तेरे बारे में सोची जाऊं मैं, न्यू ना सोचे किते और जिंदगी बसा के मैं खुश रह लूंगा। तू मना कर दे नी, साफ साफ कह दे घरक्यां ने, मैं तो उसके गेला ब्याह नहीं कर सकता, मैं किसी और से प्यार करूं। यार, कई बार सोच ली कि बाबू ते या बात कहूंगा, फिर के करूं, अपने प्यार तै ज्यादा मन्नै बाबू की पगड़ी अर इज्जत अच्छी लागै है। उसनै ना भी तो ना कह सकदा मैं। ठीक है हिमांशु, मैं तो घर नै कह के आ रही हूँ, मैं तेरे तै प्यार करूँ। बस मेरे धोरै दो ही रास्ते हैं, या तो तेरे गेल्या ब्याह करना या फिर मरना। इब जे तेरा यो ही फैसला है नी, तन्नै ब्याह कोनी करना मेरे गेल्या, तो मैं जाके मर जाऊंगी। फिर मैं चल ली, तू खुश रहिए तेरी जिंदगी में। चंपा, मानू हूँ कि मन्नै मेरे बाबू की इज्जत प्यारी है, पर किसी की मौत तै प्यारी इज्जत ना होंदी। और चल, तेरे सेती आज मैं ब्याह ही करूंगा, लव मैरिज करांगे पे कोर्ट में। देख, अच्छी बावली सूं मैं भी। ये चून धरया नै बेरा ना कै दिन होगे, न्यू कोनी डांगरां तै खुआ दी। हाँ भाई, ए डट जा, कैसे रही हो? माँ, हमने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? सुणो सो के? हाँ, के बात? अरे, के सै यो? अरे, बेशरम, शर्म कोनी आई रै? हाँ भाई, मेरे पैरां कै हाथ लगाण की जरूरत कोनी सै। अरे। अरे, तेरे पे गुदड़ा लाद राख्या था, अर बहुत निकम्मा था, तू उसतै भी घणा लिकड़्या। बाबू। ओ या बाबू, बाबू तो जबान दे राखी भाई। भागवान, मैं चाहिए, मैं इस ढूंढ में कोनी पड़ूं। के कहण लाग रहे सो तुम, कित जाओगे? शाबाश बेटा, यही उम्मीद थी थारे ताईं। अरे, जे तन्नै यो ही काम करणा था तो ब्याह खातर हाँ क्यों भरी? आज तन्नै एक बात बता दूं, तन्नै जो ये ब्याह करया है ना, न्यू लगा ले अपणे बाप की लाश पर टप के ब्याह करया तमनै यो। माँ, और मैं के करूं फिर? तो हमनै जवाब दे सका था ना, हाँ भरनी जरूरी थी? मैं नटण गया था यार, बोली मैं तेरे बिना मर जाऊंगी, इब इसनै मरदी छोड़ दूं के मैं? इब न्यू बता, जे तेरे बाबू नै कोई गलत कदम उठा लिया, फिर जी लेगा अपणा बाप बिना? तम कान खोल के मेरी बात सुण ल्यो, अगर जो उनका किमे हो गया ना, तो न्यू देख लिए, अपणी माँ का भी मरया मुंह देखेगा। रहिए खुश तम भी। बस। हो बिना बाप का। भाई, जिसकै निकम्मी औलाद जाम जा ना, उस बाप नै फांसी खाणी पड़ै। मेरे दोनों निकम्मे जाम गए। काका, बात के है? अब भाई, म्ह तो कोई कमी कोनी। दाम पढ़ रह्या, दाम लिख रह्या, नौकरी खातिर कितनी मेहनत करण लाग रह्या। बेटा, तन्नै बेरा सै रिश्ता तो कर राख्या था, अर वो दूसरे पै आस करी थी, वो लव मैरिज कर लिया। काका, भाइयां नै करी तो गलत है, लेकिन मरण को कोई समाधान कोनी। मरण सिवाय में तो इलाज भी कोनी, दो पैरां जगह तो कोनी। काका, इतना समझदार, इतना स्याणा आदमी हो के थम या के सोची है? समाधान हर बात को होवै। अर एक बात बताऊं के, मेरा माँ बाप तो बचपन में मर गया था। अब मैं तो बाप देख्यो ना, थारे म्ह देख्यो। अर थम यो कदम कर लोगा, यो काम करोगा, मेरे कानी भी देखो, मेरे इस दुनिया में कुण है? मुंह दिखाण के लायक तो छोड़्या तो कोनी औलाद नै भाई। चाचा, वे निकम्मी लिकड़ी है ना, अगर समझे ना, तो यो भी तेरो बेटो है। सै तो मेरा है बेटा। हाँ, अर तू मेरे सागे चाल, तो उसनै कही, उसनै बाद में मैं दारू कै हाथ कोनी लगायो। अर आगे भी काका, तू कहेगो ना, तू कहेगो उड़ै बैठूंगो, तू कहेगो वो काम करूंगो, तेरे बिना पत्तो भी कोनी हालै इस राह किसको। लेकिन चाचा, आज तो या बात सोच ली है, आगे कदे भी या बात ना सोचिए कि मैं आत्महत्या करूंगो। मेरे सागे चाल। ठीक सै बेटा। यो भी तेरो चाचा, समझे तो। के करण लाग रहे तम यो? हैं? यो कदम उठाण तै पहले एक बार भी ना सोची के म्हारे बारे में? और ना तो थम ही सोची के? अरे, थमनै जाम दिया, पाल दिया, पोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, हैं? आज थारे बाप नै थम ही यो सिलसिलो दियो है। भाई, एक बात बताऊं, जो मेरा बाबू करे है ना, यो गलत है। भाई, चाहे एक थप्पड़ और मार ले, लेकिन एक बात बताऊं, जिंदगी हमने जीणी है, म्हारे हिसाब से जीणी है भाई। बाबू ने क्यों फैसला करा उस टाइम? म्हारे तै बूझ के करे, किते ब्याह करना तो हमने जिंदगी काटनी सेती। हाँ भाई, बाप ने गलती कर दी, जाम दिया, पाल दिया, पोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया। चुप! हमने गलती कर दी भाई। अगर तेरा बाप गलत करा ना, थारे पे इतनी मेहनत कोनी करा, जामदा ही तन्नै मार दिया। ठीक सै। भाई। भाई। भाई, जब एक बार बूझ तो लेता। अच्छा। कोई काम औलाद नै पूछ के कराया के माँ बाप करेगा वो? बाबू, या चीज तो माणस नै मारै है, मैं तो माणस नै मारै है, और के कमी है? हाँ। अरे, माँ बाप के ना औलाद की कोई मैं कोनी देख रहा, उनको फर्ज हो, फर्ज है। कोई भी माँ बाप इसा कोनी अपनी औलाद खातर गलत सोचेगा। वे हमेशा न्यू सोचेगा कि इसो मैं के करूं कि पूरी जिंदगी मेरी औलाद जमा खुश रहवे, हांसदी खेलदी रहवे। तो भाई, एक बार टाबर ते ही बूझ ले, उसने के अच्छा लागे है और के उसने चाहिए है। हाँ। मौसा। ये टाबर इतना बड़ा बड़ा हो गया। हमने माफ कर दिया, हमने ना बेरा था थारी इतनी निकम्मी औलाद है, थारी बातें ना मानने, अर म्हारी वजह ते ये दिन आ जाएंगे। माफ कर दियो मौसा, इसा ब्याह की हमने जरूरत कोनी। देखो जी। अपनी बाहण और किते ब्याह लूंगा। भाई, और किते कोनी ब्याहणी, तेरी बाहण तो उरे आओगी। उरे आओगी? तम किसी बात करण लाग रहे हो? अर भाई, जिस घर में मेरी इज्जत ना हो ना, उस घर में मैं जाणा पसंद ना करूं। अर रही बात, तेरी कौन सी इज्जत राखी है? ना, मन्ने इसी प्रथा की जरूरत ना है। भाई, मैं रात ने उठ के कोनी खाऊं, अर ना तेरी बाहण कोई गलत कदम ठावे। बेटी, थारी कोई गलती कोनी, मेरे पालन पोषण में कसर रही, जो इसी औलाद मेरे पैदा हुई सै। तम बावले हो रहे सो के? के कहण लाग रहे हो? अर मंजू जो कहण लाग रही ना, वा ठीक बात बोले है। जिन रिश्ते में पहला ही गांठ पड़ जाए ना, वो आगे ना निभ्या करे, ना सुलझे वा गांठ। काकी, के ठीक बोले, इब भी सोच ले। देख, के कदम ठाण लाग रही मेरा काको, इब भी थारे दिमाग में कोनी के? रिश्तेदार, आप या चाहोगे कि मेरे काको आपकी इज्जत और आपकी इज्जत या देश की माटी में मिले? आज यो आत्महत्या करे, इस दुनिया ने छोड़ के जावे। ना, ना, जब हम आए हाँ, हमने बेरा पाट्या, तो या बात हो रही है। और औलाद है ना, किसे की भी गलती लिकड़ सके, किसे की भी। मेरा काको है ना, चौधरी आदमी है, गाम में इज्जत है, तो गाम में लिकड़े ना, तो राम राम, राम राम। सही कही। हाथ उठा लोगां। चौधरियां की इज्जत, इसी निकम्मी औलाद हो जा ना, रुलती हांड्या करे। और के कहो थे, थारे बाबू की गलती है? रिश्ता तो हमेशा ते न्यू होंदे आए हैं, बड्डे बुजुर्ग जो करदे हैं, वो औलाद मान्या करदी। लेकिन हाँ, आजकल की नई जनरेशन है, ये ना मानती, लव मैरिज करके लेके आवां, अपनी मनपसंद तै ब्याह करके लेके आवां, ये चल रहे हैं मौसा जी। तो बेटा, उनका घर भी कोनी बसे, रोज कोर्टां में बैठे रहन सैं। तो भाई, कोर्टां में आजकल लड़ाई झगड़े के इतने कागज कोनी, डट जाओ ना। लव मैरिज के हैं। तम रामायण बनाण लाग रहे हो, के फैसला करे, तम के कहना चाहो, साफ शब्द में बता दियो ना। साफ शब्द या है, हम तो जावां जी, म्हारी ओर का रिश्ता टूट रहा है। ना साहब। हाँ भाई, जिस घर में बड़े छोटे की इज्जत ना हो, उस घर में मैं ना जाऊं। आपकी बात सही है जी, आपकी बात सही है, लेकिन मैं काका कानी देख लो। काका। बेटा करण। राकेश। यो भी मेरा छोरा सै, भाई का छोरा सै। अरे इस घरां तो मैं बड़ूं भी कोनी, इस औलाद का दर्शन नहीं करूंगा भाई, मरना मर जाऊं। काका, इस घड़ी मैं तन्ने छोड़ूं भी कोनी। के चाहो थम? मैं न्यू चाहूँ सूं, इस गुड़िया का हाथ इस छोरे का हाथ में दे। देख लिए मौसा जी, भाई कदे यो भी इसा ए लिकड़े। ना, ना। बेटा राकेश, तेरा काका के कहण लाग रहा है, इस बात में तेरी सहमति है ना? सहमति कोनी काकी, जब मेरा काको मन्ने कुआं भी दिखाओगे ना, तो राकेश है ना, हांस हांस के न्यू कूद जागो काके खातर। देख लियो, एक तम दोनों सो जो थारे ताईं पाल पोस के और जोड़ कर दिए, अर म्हारी परवरिश में कोई कमी रह गई थी के, जो ये खोटे सिक्के जामे मन्ने? अर एक यो देख ले, अर मेरी कोख तै जन्म ना ले राख्या, पर उससे भी बड़ा फर्ज निभा दिया इसने। अर ये जोड़े थारे आगे हाथ। बेटा, तम जाके ब्याह की तैयारी करो, तड़कै हम बरात लेके पहुंचां हां। ब्याह की तैयारी न्यू ना करूं जी मैं। मैं बताऊं जी आपने एक बात, बचपन में माँ बाप गुजर गया था, मैं तो माँ बाप मेरी काकी में, मेरे काके में देख्यो है, दुखां तै सिवाय मैं कुछ नहीं देख्यो। आज मन्ने इनके साये मिले ना, मन्ने जिंदगी की सब कुछ मिल गयो। ये चलावैगा, न्यू मैं चलूंगा। सारी बात सही है, लेकिन जिस तरह थारा फैसला कोनी है, यो राकेश का फैसला है, इस तरीके मैं भी अपना फैसला कोनी लूँ, मैं अपनी भाण पे छोड़ूं हूँ। जै मेरी बेबे ने मंजूर सै, तो मौसा जी ब्याह दूंगा, ठीक। और नहीं तो म्हारी ओर तै ना है। बेशक बेइज्जती हो जाओ, लेकिन इसे रिश्ता में जिनमें कि वो चलण की कोई आस नहीं हो, तो कोई फायदा कोनी ब्याह करने का। बेबे, तू बता दे। भाई, ठीक है, तुम जो करोगे तो मेरे खातर अच्छा ही करोगे, गलत तो ना करो। अर ऊँ भी स्याणा माणस की कोई मानना है ना, तो वो बहुत बढ़िया आदमी हो है। ये इसके सगे माँ बाप भी कोनी, फिर भी इनकी इतनी इज्जत करे हैं। समझ गया बेबे मैं तेरा फैसला। हाँ, थम देख लो, दोनों सुन लो, ये हो संस्कार।